तलाशी की थी, उसको हटाया है। तो इंशाल्लाह ये भी हम बराबर जारी रखेंगे। और आइए नाजरीन, अब देखते हैं डुग्गर खबरां। एजुकेशन डिपार्टमेंट च कैजुअल लेबरर्स दे तौर उप्पर कम्म करने आह्ली महिलाएं दे इक ग्रुप आसेआ जम्मू च डिपार्टमेंट खलाफ प्रदर्शन कीता गेआ। उंदा गलाना हा जे ओह् स्कूलें च साफ सफाई करने दे अलावा बच्चें आस्तै मिड डे मील त्यार करदियां न, लेकिन उ'नेंगी बेल्ले सिर मेहनताना नेईं मिलदा। उ'नें नौकरी पक्की कीते जाने दी बी मांग कीती। अस आए आं एजुकेशन बिच, एह् अपनी साढ़ी एह्कड़ी समस्या ऐ कि असें हून केइयें 20 साल होई गेआ, केइयें 25 साल, केइयें 15 साल, असें बी 15-15 साल होई गेआ लग्गे दे। असेंगी कोई किश निं दिंदे। अस अपने निक्के बच्चे घर भुक्खे मारियै तां अस बाकी स्कूल दे बच्चें दी पूरी फैसिलिटी कन्नै रुट्टी बनाइयै खलान्ने आं। तां अगर ओह्दे बिच साढ़ी कोई कमी निं होंदी रुट्टी बनाइयै खलाने बिच, तां फिर साढ़ी गौरमैंट असेंगी कैह्ली इ'यां बेह्ले करियै ब्हाली बैठी दी? असें अगर घर दा बी कम्म दिक्खना होंदा ऐ, स्कूल दा बी दिक्खना ऐ, फिर बी असेंगी किश निं दिंदे। 1000 रपेऽ कन्नै साढ़ा केह् बनदा? अगर 1000 रपेआ बी ओह् म्हीने दा देन ना, असेंगी बी पता लगदा हा कि 1000 रपेआ उ'नें म्हीने दा दित्ता। सानूं साल्ला दे बाद कदें ओह् 1500 पा दे, कदें 1000 रपेआ पा दे, कदें 2000, असेंगी कोई पता निं लगदा। असेंगी आखदे 1000 रपेआ, अस चाह्न्ने आं कि असेंगी परमानेंट करी ओड़न। करगिल विजय ध्याड़े दे उपलक्ष्य च रजौरी वार मेमोरियल उप्पर इक श्रद्धांजलि समारोह आयोजित कीता गेआ। इस मौके शहीदें दे चेते च 2 मिनट दा मौन रक्खेआ गेआ। जीओसी 25 infantry division Rajouri major general H Dharamvir होरें शहीदें गी श्रद्धांजलि दित्ती। फौज ने एक बड़ा अच्छा प्रोग्राम, छोटा जिहा प्रोग्राम बड़े अच्छे ढंग च करके अपने वीर जवानां नूं श्रद्धांजलि दित्ती, जिन्हां ने करगिल युद्ध विच हसदे हसदे अपने प्राणां दी आहुति दे दित्ती और असीं इत्थै विजय उत्सव भी मनाया। अस फख्र मसूस करदे आं, जित्थै बी साढ़ी हिंदुस्तानी फौज ऐ, अस सुरक्षित आं, सेफ आं और बड़ा आनंद करदे आं। मैं एक बारी फिर अपनी फौज गी और अपने पूरे हिंदुस्तान दी जेह्ड़ी फौज ऐ, ओह् जय हिंद, जय भारत, हमेशा अग्गें रहे और सफल रहे। साढ़ी फौज पूरे हिंदुस्तान दे अंदर, पूरे वर्ल्ड दे अंदर डिसिप्लिन फौज ऐ। पुंछ नगर दे डिस्ट्रिक्ट एंड सैशंस कोर्ट दे हाते च लग्गी दी भंग गी पुट्टी सुट्टने लेई वकीलें आसेआ अभियान चलाया गेआ। इस अभियान च जजें बी हिस्सा लैता। सांबा जिले दे बड़ी ब्रैह्मणा मिलिटरी स्टेशन च बूह्टे लाने दा अभियान चलाया गेआ। एह् अभियान करगिल शहीदें दे चेते चलाया गेआ। सेना दे जुआनें ते उंदे परिवार दे सदस्यें आसेआ बड़ी गिनतरी च बूह्टे लाए गे।